गुरु चरण सरोज रज। सरोज रज। निर्मल मुकुर सुधा। बरनउँ रघुपति विमल जसु। विमल जसु। की जो दायक फल चार। अस बुद्धिहीन तनु जान के, अउ सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, कि हरहु कलेस विकार। भैया सुरेश, धन्य हमर भाग्य भैया, अउ धन्य हमर किस्मत जी, कि हमन ए गांव में आएन जी। आलू साग खाएन जी। ये वइसे नइ कहे मोर भाई, हमन ए गांव में आएन, ते सुघर ये गंगा के दर्शन ला पाएन कथे मोर भाई। भैया सुनील, हाँ। ए गंगा हे मोर भैया। गंगा हे मोर भाई। मैं सुनेंव कि गंगा के तीर तीर में देवी देवता विराजमान रथे कहिके भैया। सही बात हे संगवारी। लेकिन मोला देवी देवता नजर नइ आथे मोर भैया। अरे ये सुरेश, हाँ। ते कथस मोर भाई, के अगर मोला कोनो देवी देवता नजर नइ आथे कहिके, ये आगू डाहन ला तो देख, ये आगू डाहन जत्तिक झन बइठे हे, ते मन कैलाश पर्वत के रहने वाला शिव शंकर भोलेनाथ हे मोर भाई। भोलेनाथ हे मोर भैया। इकर मन के हाथ जोड़ के सुग्घर एकन जयकारा लगा लेते मोर भाई। बोलिए शंकर भगवान की जय हो। भैया सुनील, हाँ। अउ एडा हम मुड़ी ढांक ढांक के बइठे ते मन ह। ये मन ला कहे जी। हाँ। ये मन ही शंकर भगवान के पत्नी माता पार्वती ताय मोर भाई। माता पार्वती मोर भैया। माता पार्वती ए, इकरो मन के हाथ जोड़ के सुग्घर अकन जयकारा लगा लेते मोर भाई। बोलिए माता पा, पा, पा। यहाँ का तोर पा, पा हरे रे। भैया सुनील, हाँ। शंकर भगवान के पत्नी पार्वती कथस मोर भैया। माता पार्वती हे मोर भाई। त ये पार्वती मन सलवार सूट पहिनथे रे। ए डहना रे। सुनत हस मोर भाई। हाँ। माता मन के नौ रूप होथे, ओमन कोनो भी रूप में आके हमला दर्शन दे सकथे, लेकिन हमन ओमन ला पहचान नइ सकन मोर भाई। आज हमर सौभाग्य के बात हे कि ये माता मन के दर्शन पाए ला हमला मिल गे। इकर मन के हाथ जोड़ के सुग्घर अकन जयकारा लगा लेते मोर भाई। बोलिए माता पार्वती की। जय। भैया सुनील। हाँ। अब ये दे आगू म नान नान बइठे ते मन कते भगवान के पीला ए। ये मन ला कहे जी। हाँ। ये मन ही शंकर भगवान अउ माता पार्वती के पुत्र गणेश अउ कार्तिक ताय जी। आ, कइसे हाँसत हे? बने हाँसत हे। कइसे दिखत हे? बने चुक चुक ले दिखत हे। फेर मोला एकर मुसवा नइ दिखत हे। मुसवा वाले, ते हे मला भादो महीना में मढ़ाय रथे, ते वाले गणेश भगवान समझत होबे, जेकर आगू में सुग्घर अकन मुसवा विराजमान रथे, लेकिन वइसन बात नोहे मोर भाई। ये मन तो अंतर्यामी गजानन स्वामी हरे मोर भैया। इकरो मन के जयकारा लगाना हे मोर भैया। जयकारा लगा ले मोर भाई। बोलिए गजानन स्वामी की जय हो। सुनत हस मोर भाई। हाँ। मोर ढंग ले जइसन भी बनिस, मैं अपन टूटे फूटे भाषा में भगवान के भजन ला सुना रहे हूँ। अब पारी तोर हे, ये मन जत्तेक झन बइठे हे, ते मन बइठे बइठे तोर मुँह ला जोहत हे मोर भाई। भैया सुनील, हाँ। ए मन बइठे बइठे मोर मुँह ला जोहत हे। जोहत हे मोर भाई। हाँ, बने बइठे हो, बने बइठे हो, बने बइठे हो। वाह, यहू डाहक मन बइठे हे। बने बइठे हो, बने बइठे हो, बने बइठे हो। फेर मोला ये समझ में नइ आत हे, आहा। तुमन बिना पानी कइसे बइठे हो? त कस रे, ये मन जत्तिक झन बइठे हे, ते मन ह तोला भर्री भांठा में लोटा धर के बइठे हे असन दिखत रे। वइसन नइ कहा मोर भाई, ये मन जतिक झन बइठे हे, ते मन भगवान के भजन सुनबो कहिके तोर मुँह ला जोहत हे कथों जी। भगवान के भजन सुने बर मोर भैया। हाँ मोर भाई। भैया सुनील, हाँ। तैं दोनों हाथ ला जोड़ ले। जोड़ डरेंव। अउ दोनों आँखी ला मूंद ले। मूंद डरेंव। अउ भगवान के भजन सुने बर तैं तैयार हो जा मोर भैया। ले सुना डर मोर भाई। हो, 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 हो। क्या बात है, जान दे, जान दे। अउ ला, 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 ला। अरे, जान दे, जान दे, जान दे। अउ ना, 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 ना। अउ डिरी डिरी डी, अउ लू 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 लू। वाह रे बठवा स्वर सम्राट, दुनिया भर के स्वर थे, धेड़ा ना रे। तेरे एक सुअर, उसे नी कहो रे, कोई बढ़िया सन भजन ला सुनातेस कथों जी। ए वाले ठसा नी परी। नहीं बने। दूसरा वाले। दूसरा वाले। आय। तो बड़ मोटा तोर डोकी दाई, अउ चुंदी मुड़ी सरिया, अउ 12 कोरी लइका होय मोर भइया, अउ घर घर डौका बना। बोले लखन सुआ रामचंद्र की। आज तक मैं सब ला जय बोला सुने हों, ते सुग्घर अकन जयकारे लगाथे कि बोले लखन सिया रामचंद्र की जय कहिके। ते चेचकल देख ले, बोलिए लखन सुआ कथे। कथे अइसने सुआ कहाँ के? ये ते मोर डोकी दाई ल कब ओइसने तक रे? बने बताथस ते बता, नहीं त गांव भर के मिलके तोला तरिया म लेके खूंद खूंद के पाटही रे। केकरा बिला से निकलइया? ते बने बताथस ते बता। भइया सुनील, ये बात ला नहीं समझे मोर भइया। नहीं समझे मोर भाई। तो बड़ मोटा तोर डोकी दाई। ये का बात हे? ये ओकरा के बात हे मोर भइया। का बात हे? जेकरा हमर कुआं हे। कुआं हे। अउ कुआं के साइड में का पेड़ हे? ओकरा तो केरा पेड़ हे। त ओकर पेड़ोड़ा कतिक मोटा हे? बने अतिक मोटा हे। उही तो आय मोर भइया। अच्छा, ये तो बने हे। अउ चुंदी मुड़ी सरियाय। ये का बात हे? यहू इकरा के बात हे। का बात हे? जब उही केरा बड़े हो जाथे, बड़े होए के बाद में ओकर डारा पाना कइसे ओरमे रथे? छिदिर बिदिर ओरमे रथे। उही तो आय मोर भइया। अच्छा, यहू बने हे। अउ 12 कोरी लइका होय मोर भइया। ये का बात हे? भइया सुनील, हाँ। यहू इकरा के बात हे। का बात हे? जब उही केरा बड़े हो जाथे रे, बड़े होए के बाद में खाम उतरथे मोर संगवारी। उतरथे मोर भाई। अउ खाम उतरे के बाद में कति अकन फरे रथे? वो तो कोरी कोरी फरे रथे। इही तो आय मोर भइया। यहू बने हे। अउ घर घर डौका। ये का बात हे? भइया सुनील, हाँ। ये बात ला नहीं समझे मेरे डार्लिंग। ए! चेचका नहीं तो। का बात रे? यहू इकरा के बात हे। का बात हे? हमर डोकी दाई का कथे? का कथे? देख बेटा सुरेश कथे। सुरेश कथे। तो क्या हे डोकी दाई, केहेंव। के हो गे? अबड़ चघे के शौक मरथस बेटा कथे। अच्छा। तो जा बेटा सीढ़ी लाना कथे। हाँ, हाँ। अउ केरा पेड़ में टेकाना कथे। हाँ, हाँ। अउ कतिक चघे के शौक मरथस तेले बेटा चघ जा कथे। यही तो ही। तो कोरकिर कोरकिर केरा पेड़ में चढ़ जाथों। हाँ, हाँ। अउ चढ़े के बाद में केरा ला टोर टोर के, टोर टोर के डोकी दाई ला देथों। हाँ। अउ टोरा टोरा रात के 11 बज जाथे। 11 बज जाथे। तहन डोकी दाई हा कथे। का कथे? जा बेटा सुरेश कोदो पेरा लाबे कथे। अच्छा। कोरकिर कोरकिर जाथों, कोदो पेरा लाथों। हाँ। जइसे भीतरी में भितराथों, डोकी दाई मारथे सांटा में बाहर, डोकी दाई अंदर। अच्छा। अउ खेरपाट के पोंडा से देख रहा था, डोकी दाई भीतरी में पेरा जठा रहा है। मेरे को एकदम अचंभा हो गया। हो गई सही। कि 12 बजे रात के ठंडा के मौसम में डोकी दाई भीतरी में पेरा क्यों जठा रहा है? हाँ। मेरे शरीर में एकदम घुरघुरासी आ गया। अच्छा। मेरे ताकत था वो तिही बिही हो गया। हाँ। 20-20 मैच की तरह मेरा पूरा ओवर खत्म हो गया। हाँ। अउ वही 8-15 दिन के बाद में डोकी दाई पाक गे। ये डोकी दाई हा पाकही रे अंधरा। नहीं, नहीं, ये केरा हा पाक गे। केरा हा पाकिस होही। जब केरा पाकथे भइया, तहन घरो घर गिराइक बनाए बर, मतलब डौका बनाए बर, मतलब बेचे बर जाथे। वाह भइया सुरेश, ते तो केरा के बारे में बहुत बड़े बात ल बता देस मोर भाई। सुनत हस मोर भाई? हाँ भइया। केरा जब कच्चा रथे, त ओला कोई ह नहीं भाए, न ओकर कीमत नहीं रहे मोर नहीं रहे मोर भइया। लेकिन वही केरा जइसे जइसे पाकथे, दुगना कीमत में हाट बाजार में, चौक चौराहा में बिक जथे मोर भाई। बिक जथे मोर भइया। उसने ढंग ले ये हमर मानव तन रूपी केरा ला पाके के बाद कोई ह नहीं भाए मोर भाई। नहीं भाए मोर भइया। अरे बाप ला बेटा ह नहीं भाए, बेटा ला बाप ह नी भाय मोर संगवारी। सही बात हे मोर भैया। इही ल का कथे मोर भैया? का कहत हे? अजी पशु तन के पनही बने, अउ नर तन बने न कोई जी। नरोत्तम करनी करो, अउ नर से नारायण होय जी। सुनत हस मोर भाई? हाँ भैया। अरे पशु तन के तो पनही बन जथे, नहाना बन जथे, चप्पल जूता बन जथे मोर भैया। चप्पल जूता बन जथे मोर भाई, लेकिन ये हमर मानव तन अइसे आय, जे कोई काम में नइ आय मोर संगवारी। सही बात हे मोर भैया। एक दिन ये तन हा जुच्छा ही माटी में मिल जथे मोर भैया। मिल जथे मोर भैया। ए शरीर में कब काल आके झपा जही, तेकर कोई भरोसा नहीं हे। ठिकाना में नहीं हे मोर भैया। नहीं हे मोर भैया। इही ल का कथे मोर भैया? का कहत हे? काल बैरी सबके ऊपर, सुनत हो मोर भाई? हाँ भैया। हमला अपन शरीर में घमंड नहीं करना हे। नहीं करना हे मोर संगवारी। एक दिन ये शरीर हा ई माटी में मिल जथे मोर भैया। अरे काल बैरी सबके ऊपर एक दिन आही रे मयारू। पोसे रे मैना, पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। काल बैरी सबके ऊपर। काल बैरी सबके ऊपर आही रे मयारू। पोसे रे मैना, पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी, रूप छोड़ के रानी संगवारी। काल कोनो ला छोड़े नहीं, राजा रंक भिखारी, राजा रंक भिखारी संगवारी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी, रूप छोड़ के रानी संगवारी। अब तो तोरा, अब तो तोरा बुलावा आही रे समारू। पोसे रे मैना, पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। काल बैरी सबके ऊपर। काल बैरी सबके ऊपर आही रे मयारू। पोसे रे मैना, पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। पोसे रे मैना पिंजरा ले उड़ जाही रे मयारू। अरे सुरेश, आवत जाही धन आवत हे, आवत हे। मोरे आगे परदेस ले, भर के देखत रहूं धन ला निहार के, भर के देखत रहूं राजा ला निहार के। चुप, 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 का होगे रे? का होगे रे? सांप। का सांप हे रे? बड़े जकन सांप। का सांप हे ता? बड़ मोटा सांप। का सांप हे ता? बिना मुड़ी के सांप। ए! अरे कहाँ बिना मुड़ी के सांप वाले? कते कर देखे हस? ए, रस्ता में। रस्ता में देखे हस? आओ। रहा भला मोला देख के आन दे, का सांप हे, का नहीं। हट। ए, डरपोकना। आई, आई, आई। कुकुर असन आई, आई मत करो। वो सांप वाप नोहे। सांप नोहे? सांप नोहे। का हरे? माई लोगिन। माई लोगन? मतलब टूरी जात। टूरी जात। लोटा म धरे पानी। हाँ। अउ गोहार पारत हे आनी बानी। हाँ। कोन जनी काकर घर के का दुख में, का तकलीफ में। जा त पता लगा काबर हे। घुचबा। मैं टूरी मन से एक नंबर बात करथों रे। ले जा। ए सुनील। ओए। मोर ठेंगा ल दे रे। कइसे पतरा जनाथे मोर वाले त मोट्ठा रहिस बे। हाँ, ये मोर वाले। साइड हो। ए भाई! ए भाई! आई, का होगे गा? तोला तीर तखार ह दिखत होही। तरिया म जाते, नहीं ते परिया म जाते। आई, काय कहत हस गा? बड़ दुरिहा ले आवत हों गा। धीर लगा गोठियात हों गा। जोर से नी चिल्ला सकत हों गा। बड़ दुरिहा ले आवत हों गा। ज्यादा जोर से नी चिल्लान सकों गा। ज्यादा जम से जनात होही त कहाँ जोर से गोठियान सकी। ए भाई, ये हमारा गांव स्वस्थ निर्मल भारत अभियान है। आई? हमारे गांव में तीर तखार में शौच करना सख्त मना है। आई? अगर हमर गांव में कोई तीर तखार में शौच करत देख परिस, हाँ गा। तो हमर गांव के नियम अउ शासन के नियम। का नियम हे गा? 551 रुपया दंड है। ये दाई। हाँ, मानथस ते वो 551 रुपया ल मोला दे। हाँ गा। अउ हमर भीतरी कुरिया म चल दे। ले, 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 ले। हमरा के गोठिया देख, कइसे गोठिया देला वो। आई? वाह रे भीतरी कुरिया वाले चेचका। रे, ते मोला एक ठन बात बता रे, ते के के झन ला अइसने 5551 रुपया ले होबे अउ तुम्हर भीतरी कुरिया म बइठारे होबे कथों? त कइसे वो तीन तीन ठन लोटा म पानी धर के का जेठौनी बांधे ल जाही? जेठौनी बांधे ल जाही वाले। बबा दाई अस का वो? हाँ गा। पाँव परत हों वो बबा दाई। खुशी रह बेटा, खुशी रह गा। मोर भाई लेड़गा हे बबा दाई, का बात हे बबा दाई, तेला मोला बता। सुनत हस गा? हाँ बबा दाई। तोर बबा नइ हे बेटा। बबा नइ हे। ले, ले, ला, ला। ले। बबा, बबा। येला का होगे? डोकी दाई ला छोड़े, छोड़े, मोला छोड़े बबा। आई? मैं हरा सारे सारा बोर्ड में आंव बबा। आई? मोर बर जेबरा बंडान अउ कुकरी के जमात बबा। ले चंडाल। वाह रे जेबरा ब्रांड वाले पोतका। रात दिन कुकरी मुर्गी खात हस। आई, वइसन नइ कहंव गा। हाँ बबा दाई। तोर बबा खाए कमाए ल परदेस गे हवे बेटा। हाँ बबा दाई। तब मिस कॉल नी मारते वो। ये चंडाल लाग रे। एक के मारहूं तोर सफ्फा चुन्नी झर जही बता दूं। भगवान कसम तोर लौठी हर हट जही। लौठी हर हट जही। आई, आज लहुंगी बताही गा। हाँ बबा दाई। ओकरे सेती मैं भगवान कर पूजा करे ल जात हंव बेटा। अब ये सुंदर अकन लोटा में पानी ला धरे हंव गा। सुनत हस बबा दाई? हाँ। ते हा भगवान के भजन करे ला मंदिर जात हंव कथस। जात हंव बेटा। अउ मैं हा मंदिर के रस्ता ला देखथों। हाँ। ते तोर एके झन जाए के लिए घलोक नहीं हे। आई। अरे ये सुरेश। ओए। ते एक काम कर रे बाबू, ते घर डान जा, मैं गरवा मन ला ढील रहे हों, ते पानी पिया देबे, बेरा खवा देबे। मैं बबा दाई सन मंदिर जात हों, आती खानी तोरो प्रसाद धर के लहूं। बइला भैंसा ल ढील डरे हस। ढील डरे हों। अउ पेरा खवाहूं। खवाबे। भूसा खवाहूं। खवाबे। त का खूंटा ल खवाहूं। सुनत हस गा? हाँ बबा दाई। ते मोर सन मंदिर जवइया हस बेटा। हाँ बबा दाई। बड़ भाग से मानुष तन मिले हे गा। हाँ बबा दाई। ये मानुष तन ला बिरथा नइ गंवान बेटा। सही बात हे बबा दाई। कोन जनी कोन जनम में का करम ला करे रहेन गा। हाँ बबा दाई। अब ये मानुष तन ला धर के आए हवन बेटा। सही बात हे बबा दाई। भगवान के भजन ल कर लेथन गा, अब ये भव सागर ले पार हो जाथन। हो जबो बबा दाई। ओ डहन ले तोर बबा आत होही गा, चल ओकर रस्ता ला दोनों झन देख लेबो मोर लइका। ले चल बबा दाई। आ जही धानी मोरी आही परदेस। भर के देखत रबो नैना निहार के, भर के देखत रबो राजा ला निहार के। आ जाही धानी मोरे आही परदेस ले। भर के देखत रबो जोड़ी ला निहार के, भर के देखत रबो राजा ला निहार के। का होगे बबा दाई? आज के बिहनिया। तेरी आँखी फरकत हे। पर्व वृक्ष के कौआ। कामे कामे करत हे। पर्व वृक्ष के कौआ। कामे कामे करत हे। आज के बिहनिया ले मोर। तेरी आँखी फरकत हे। पर्व वृक्ष के कौआ। कामे कामे करत हे। पर्व वृक्ष के कौआ। काव काव करत हे। तक दिया भर के देखत रबो, भर के देखत रबो, राजा रानी। आ जाही धानी मोरे आही परदेस ले, जी भर के देखत रबो, जोड़ी ला निहार के, जी भर के देखत रबो, राजा ला निहार के। आ जाही धानी मोरे आही परदेस ले, जी भर के देखत रबो, राजा रानी। आ जाही धानी परदेस ले, जी भर के देखत रबो, राजा रानी।